जो ऑक्सीजन पे हवे ओला श्वास दे, जो संक्रमित हे ओला आस दे, जो भयभीत हवे ओला भरोसा दे। हे मोर भगवान, सबला हौसला दे। ये समय ऐसे है कि फिर से एक बार हमन मन संकट के सामना करत हन। पिछले साल भी करे रहन, सेकेंड वेव जो आइस है कोरोना के, ये अब पहले से भी ज़्यादा बहुत घातक है। अभी महावीर जयंती हमन मन सब मनाए हैं और कहा जात है कि जियो और जियन दो। तो एक बात है, अगर आप मन निगेटिव हो तो बहुत अच्छी बात है, मास्क लगाओ और दूसर ला जियन दो। अगर आप मन पॉजिटिव हो गए हो थोड़ा बहुत, तो घबराए के जरूरत नहीं है, मास्क लगाओ और दूसर ला जियन दो। खुद तो जियो, खुद भी जियो और जियन दो। ये बात रहिस हे, हमन मन सब वैक्सीन लगवाए हन। मैं हा तो आज मैं शहीद स्मारक में हूँ, दूसर जो डोज रहिस हे मोर, मैं वैक्सीन लगवाए हूँ। लेकिन मोर पास में ऐसे खबर आए रहिस हे कि गांव-गांव में जो बात चलत है, जो एक भ्रम फैलाए जात है, अफवाह फैलाए जात है कि ये वैक्सीन से, वैक्सीन लगाए से मौत हो जात है, ये उल्टा बात होत है। कौन फैलात है, काखर मंशा है, ये सब बात ला हमन मन एक साइड में रखथन, बात करथन कि हमर मन के पास में जो अभी उपाय है, ये वैश्विक महामारी से लड़े बर, वो एक ही उपाय है कि वैक्सीन करा लो, मास्क पहिनो, दूरी रखो और सैनिटाइजर की जगह में हमन मन हाथ धोत रहेन, तो अभी बहुत बढ़िया बात हो जाही। ऐसे ऐसे केस आत है, अभी बहुत निगेटिव खबर आत है, बहुत ही ज़्यादा ऐसे लगथे कि अगर टीवी देखो या समाचार पत्र पढ़ो या सोशल मीडिया में जाबो, तो बहुत अंते तंते बात होत है। लेकिन मोला एक बात लगथे कि आप मन घबराओ मत, काबर कि भगवान ह भेजिस है, होनी जो है होके रहिस, होनी ला कोई नहीं टाल सकते, लेकिन अनहोनी होए नहीं। भरोसे राम के निर्भय होके सोए, अनहोनी होए नहीं, अउ होनी होए सो होए। तो मैं एक बात में आप मन सब ले अपील करना चाहत हूँ कि वैक्सीनेशन जो है अभी 18 तारीख से, 1 तारीख से 18 उम्र के जो ज़्यादा मन है, जो भी जैसे भी हवे, ओला सब ला वैक्सीनेट करे के प्रयास सरकार करत है और छत्तीसगढ़ सरकार ह निःशुल्क लगाही। तो आप सब मन ओखर तैयारी करो, घर में रहो अउ गरम पानी पियो। ये बीमारी के इलाज हवे कि हमन मन सब खाए पिए के टाइम में, बेरा में खाबे, अच्छा खाबे और बहुत ज़्यादा घबराबे नहीं, तो ये बीमारी से फिर से लड़ लेबो हमन मन, फिर से स्वस्थ हो जाबो। सरकार है अब अंते तंते बहुत सारा आरोप प्रत्यारोप में नहीं जाबो, काबर कि हमन मन ला सब अच्छा सोचे बर है, अच्छा करे बर है, तो हमन मन अपन पास से जो बेहतर कर सकत हन, वो करो। आपस में प्रेम से रहो और काखरो के बात में विश्वास मत करो। जो सरकार बोलत है, शासन बोलत है, प्रशासन बोलत है, ओकर बात ला ध्यान दो और वैक्सीन कराए के साथ में मास्क पहनना भी जरूरी है और अच्छा से रहो, बहुत अच्छा हो जाही। भगवान ह सब ला फिर से ये मौका दिही कि लड़ो और बेहतर रहो, घर में रहो, सुरक्षित रहो। मोर साथ में नरेंद्र ठाकुर अंटू भैया भी है, ओला भी धन्यवाद। और आप मन के स्वास्थ्य की कामना करत हों और यही प्रार्थना करत हों आप मन से कि वैक्सीन जरूर लगवा लो, काबर कि ये ही एक उपाय है जो कोरोना से हमन मन सब लड़ सकत हन। तो ओकर के बारे में भ्रम के स्थिति मत रखो, अफवाह पर ध्यान नहीं दो, काबर कि आप रहू तो आपके परिवार रही और जिंदा रहू तो जहान भी देख लूहू आप मन, एकर बगैर कुछ हो ही नहीं। तो जिंदा रहना जरूरी है, तो वैक्सीन लगवाना ही भाई जरूरी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं तपेश जैन, नरेंद्र ठाकुर के साथ में सीजी स्टार न्यूज़ के लिए शहीद स्मारक से। जय छत्तीसगढ़।